आस्था के माहौल हे। अउ अइसन में हम आज के प्रोग्राम के श्री गणेश करत हन अपन ये पहली फोन कॉल संग। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ मैम, मैं दुर्ग से बोलत हूँ, छत्तीसगढ़। कहाँ ले? दुर्ग ले बोलत हव, नाम बताहू भैया अपन? हाँ, दुर्ग कसाईडीह में रवि सेन बोलत हूँ। रवि सेन जी के स्वागत करत हन हम आज के कार्यक्रम में। हाँ, हाँ। आकाशवाणी के का हाल चाल हे भैया, का करथो? सैलून हवे मैम। सैलून हवे अउ दुर्ग में गणेश बैठाए हो? हाँ, हाँ, गणेश बैठे चौक में। हाँ, तो धूमधाम होही अउ बहुत सब झन श्रद्धापूर्वक काम करत होही, आरती वारती करत होही। हाँ, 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 सब धूमधाम से चलत हे सब गणेश के। अउ आकाशवाणी रायपुर के कार्यक्रम ला भी सुनथो आप मन? हाँ, हाँ, डेली सुनथों, बहुत दिन बाद लगे, 4-5 साल बाद। अच्छा, लगाए रहू पहली भी आप मन फोन? हाँ, लगत नहीं रही। हाँ, चलो। तो आज लग गे हे आपके फोन भैया, फरमाइश ला बताहू अपन। अब कोई भी गणेश वाले गाना सुना दो। गणेश के कोई भी गीत ला सुनहू? हाँ, हाँ, आप मन के पसंद के। हाँ, अउ बताओ, का हाल चाल हे, का करत रहिथो खाली समय में? खाली हवे, अभी समय में तो दुकान में बैठे हों, तो लगाए रहे हों। हाँ, हाँ। तो प्रयास करत रहे हों बहुत दिन के। हाँ, तो आपके प्रयास सफल होइस अउ फोन लग गे आपके, है ना? हाँ, हाँ। आप मन फोन करे हो, धन्यवाद। सदा भवानी दाहिनी, सन्मुख रहे गणेश। पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। अर्जी करत हौं, तोरे बिनती करत हौं, अर्जी करत हौं, तोरे बिनती करत हौं। पहली सुमरनी लगाओं तोर, यो गणपति महाराजा जी। पहली सुमरनी लगाओं तोर, यो गणपति महाराजा जी। माता तोर पार्वती पिता महादेवा हो, पिता महादेवा जी, पिता महादेवा। भादो में पूजा होथे गणपति देवा हो, गणपति देवा जी, गणपति देवा। कातिक तोर भैया रिद्धि सिद्धि हे सेवैया जी, कातिक तोर भैया रिद्धि सिद्धि हे सेवैया जी। पेट बड़ा भारी हावय तोर, गुण के भंडार ज्ञान दाता जी। पेट बड़ा भारी हावय तोर, गुण के भंडार ज्ञान दाता जी। स्वामी गजानंद चार भुजा वाला हो, चार भुजा वाला जी, चार भुजा वाला। धोआ धोआ चाउर चढ़े पान फूल माला हो, पान स्वामी मुसवा चढ़ैया जी, लाडू खवैया स्वामी मुसवा चढ़ैया जी। सुपा सही कान हवय तोर, गढ़े अजब हे विधाता जी। सुपा सही कान हवय तोर, गढ़े अजब हे विधाता जी। देखे तोरे रूप जी चंद्रमा हा हासे हो, चंद्रमा हा हासे जी, चंद्रमा हा हासे। गरब ला टोरे ओखर तहीं हा सरापे जी, तहीं हा सरापे हो, तहीं हा सरापे। बिघन हरैया जग ले पार करैया जी, बिघन हरैया जग ले पार करैया जी। सेंदूर के तिलक में तोर, यहो सुंदर लागे माथा जी। सेंदूर के तिलक में तोर, यहो सुंदर लागे माथा जी। अर्जी करत हौं तोरे बिनती करत हौं, अर्जी करत हौं तोरे बिनती करत हौं। पहली सुमरनी लगाओं तोर, यहो गणपति महाराजा जी। पहली सुमरनी लगाओं तोर, यहो गणपति महाराजा जी, यहो गणपति महाराजा जी। हेलो। हेलो। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। सुना, मैं ढोंगेटोला बोलत हौं, चितराम साहू। चितराम साहू जी, कहाँ से बात करत हो? ढोंगेटोला, कवर्धा में नजदीक है। कवर्धा के नजदीक से? सुना, अभी गणेश के उत्सव चलत थोड़ा, सब कार्यक्रम ओखर। हाँ, गणपति पक्ष के आपो मन ला बहुत बहुत शुभकामना। हाँ, वो का, विश्वकर्मा मारथे, 16 तारीख मारही। हाँ। अउ कलाकार के उत्सव है थोड़ा। हाँ, तो कैसे चलत हे आपके गांव में धूमधाम? हाँ, चलत हे बने से। हाँ, तो आज के कार्यक्रम में आपके फोन लगे हे, बताओ कौन से कलाकार के गीत ला सुनहू? ममता चंद्राकर गाना। ममता चंद्राकर के गाए कौन सा गीत सुनहू आप मन? मैं दे दे मैं मैंने की। हम आपके फरमाइश ला जरूर पूरा करबो, आप मन फोन करे हो, धन्यवाद। नदिया के तीर तीर हरियर बांस हे वो, नदिया के तीर तीर हरियर बांस हे वो, बिना चिन्हे पहिचाने वो नोनी तैं काबर हाँसे गा वो, मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित वाली गा वो, मया दे दे। मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित वाली गा वो, मया दे दे। सावन म सूरज लुका के झांके गा, सावन म सूरज लुका के झांके गा, तोर झूलपा ह चुंदी चाहुरिया मोर मन फांसे गा गा, मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित वाले गा रे, मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित वाले गा रे, मया ले ले। कोन तोरे पारा अउ कोन तोरे गाँव, कोन तोरे पारा अउ कोन तोरे गाँव, मया वाली तैं ह होबे वो संगी बता दे तोरे नाव वो, मया दे दे। मया ले ले, मया दे दे मयारू पीरित वाले का वो, मया दे दे। मया ले ले, मया दे दे मयारू पीरित वाले का वो, मया दे दे। भाटापारा गुढ़ियारी मोर गाँव, भाटापारा गुढ़ियारी मोर गाँव, दाई ददा के अकेली बेटी अउ परेमिन मोर नाव गा, मया ले ले, मया ले ले, मया दे दे मयारू पीरित वाले का रे, मया ले ले, मया दे दे, मया ले ले मयारू पीरित वाले का रे, मया ले ले। पीपर के खाल्हे मनिहारी के दुकान, पीपर के खाल्हे मनिहारी के दुकान, हमर मया के चिन्हारी मैं तोला पहिराहूँ दूनों कान वो, मया दे दे। मया ले ले, मया दे दे मयारू पीरित वाले का वो, मया दे दे। मया ले ले, मया दे दे मयारू पीरित वाले का वो, मया दे दे। सुरपा के तीर मा बेल्हारी के बाजार, सुरपा के तीर मा बेल्हारी के बाजार, आ जाबे संझ किरहा रे संगी तैं करे ले करार गा, मया ले ले, मया ले ले, मया दे दे मयारू पीरित वाले का रे, मया ले ले। हेलो। जय जोहार मैम। जय जोहार, कार्यक्रम में स्वागत करत हन। कोन कहाँ ले बात करत हे, नाम बताहू? हम बाबू यादव बोलत हन बनारस ले। बाबू यादव जी के स्वागत हे, अब्बड़ दूर ले बोलत हो भैया। जी दीदी, नमस्ते आपके, धन्यवाद। नमस्कार, का हाल चाल हे बनारस के? सब अच्छा हो। अउ गणपति पक्ष चलत हे, तो उहाँ भी बहुत जोरदार चलत होही आरती पूजा? हाँ, हाँ, यहाँ तो 9 दिन के कार्यक्रम चलेला। हाँ, हाँ। तो बनारस धूमधाम से मनावल जाला, फिर विसर्जन होला। हाँ, तो बनारस में का काम बुता करथो आप मन? हमार दुकान है दीदी। काहे के दुकान है भैया? जनरल स्टोर के। जनरल स्टोर है, तो रेडियो भी सुनत रहिथो, बढ़िया लगथे हमर मन के कार्यक्रम? हाँ, आपका केंद्र का सब कार्यक्रम सुनी रहा हूँ, अच्छा लगा रहा। हाँ, तो आज भी आपके फोन लगे हे छत्तीसगढ़ी फोन करो कार्यक्रम में, तो बताओ कौन से गीत ला सुनहू? हमें दीदी कविता वासनिक का कोई बढ़िया सा गीत सुना देवल जाए। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। घर बन बैरी लागे, गली गांव कुलुप लागे। घर बन बैरी लागे, गली गांव कुलुप लागे। अन्न पानी जाहर भइगे, बोली हाँसी जुलुम लागे। अन्न पानी जाहर भइगे, बोली हाँसी जुलुम लागे। तन मन मा लागत हावे घुन्ना रे, नइ बाँचे चोला, धधकथे छतिया मा आगी। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। माटी के मोल काबर सोलहों सिंगार लागे, माटी के मोल काबर सोलहों सिंगार लागे। चढ़ती जुवानी मोरो अंगरा के आँच लागे, चढ़ती जुवानी मोरो अंगरा के आँच लागे। पीरा होवे छिन छिन नावा जुन्ना रे, नइ बाँचे चोला, धधकथे छतिया म आगी। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। स्वस्थ तन, स्वस्थ मन, जीवन का है अनमोल धन। कैसे रहें बीमारियों से सुरक्षित, कैसे करवाएं किसी स्वास्थ्यगत समस्या का उपचार, क्या है स्वस्थ रहने का आधार? जानिए बेहतर स्वास्थ्य के लिए विशेषज्ञों की सलाह। सुनिए आकाशवाणी रायपुर के प्राइमरी चैनल और छत्तीसगढ़ के अन्य आकाशवाणी केंद्रों से हर शनिवार सुबह 8:30 बजे डॉक्टर की सलाह। अरे गोपाल, जा तो सब्जी बाजार से नींबू और मिर्ची लेकर आना। क्या बात है मालिक, आज आप नींबू और मिर्ची क्यों खा रहे हैं? अरे पगले, खाने के लिए नहीं, दुकान में लगाने के लिए मंगवा रहा हूँ। तू तो देख रहा है, दिन भर बैठकर मक्खी मारता हूँ, 10 ग्राहक भी दुकान में नहीं आते। आएंगे कैसे मालिक, हमारी दुकान का ठीक से प्रचार भी तो नहीं हो रहा है। मेरी मानिए तो आप भी अपनी दुकान का प्रचार आकाशवाणी से करवाइए, फिर देखिए हमारी दुकान में भी ग्राहकों की भीड़ लगेगी। गोपाल, आज पहली बार तूने अक्लमंदी की बात की है रे। क्यों नहीं मालिक, रेडियो जो सुनता हूँ। अपनी दुकान, व्यापार या सेवा का प्रचार रेडियो से करवाइए। विज्ञापन बुक करने आकाशवाणी आइए। ये खनकती आवाज अब आप सुन सकते हैं और भी बेहतरीन क्वालिटी में, कभी ब्लूटूथ स्पीकर से कनेक्ट करके तो कभी हेडफोन पर लगाकर। आकाशवाणी रायपुर का प्रसारण अब उपलब्ध है mobile app news on AIR और डीटीएच पर। चाहे पास रहें या दूर, आपके करीब हर पल आकाशवाणी रायपुर। सुनो ना, सुनो ना, सुन लो ना। हेलो। राम राम दीदी। राम राम, का नाम हे आपके? दुलारी वर्मा। दुलारी वर्मा। भाटापारा। आपके आज के कार्यक्रम में हम स्वागत करत हन दुलारी वर्मा जी। अउ का करथो? ये देख, किराना दुकान में बइठे हँव, गाना सुनत रहिथँव। हाँ। लगा देथे, कोनो कोनो कई बेर लगा देथे, तब सुन लेथँव, त अइसने बात कर लेथँव। हाँ, तो आज भी आपके फोन लग गे हे, अउ हमर से बात होवत हे आपके। हाँ। हाँ, तो भाटापारा में कइसे हे, गणपति बिठाए हो घर मा? हमर घर मा नइ हे दीदी, बस्ती में हे, हमर घरेच करा। हाँ, तो बहुत धूमधाम होही अभी तो। हाँ, लइका मन के पेपर चलत हे ना। कोन कोन कक्षा में पढ़थे लइका मन? छठवीं पढ़त, छठवीं। छठवीं पढ़त हे। तो आज आपके नाती नतनी हे। नाती। मोर लइका मन बड़े बड़े हे दीदी, बर बिहाव हो गे हे। अच्छा, आपके नाती मन हे? हाँ। हाँ, तो आज के कार्यक्रम में फोन लगे हे आपके, बताओ कोन कलाकार के गीत ला सुनहू? पंचराम मिर्झा के। कोन सा गीत? मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी बड़ा नीक लागे। सावन मनाथन हरेली, भादो आठे तीजा पोरा। सावन मनाथन हरेली, भादो आठे तीजा पोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। पितर महीना, पितर आथे वो महीना कुंवार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोरे छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। हेलो। हाँ, नमस्कार मैम। नमस्कार, नाम बताहू? युगल पटेल बोलत हँव मैम, ग्राम बोरिया, जिला कबीरधाम ले। का हाल चाल हे भैया? बढ़िया हे हाल चाल मैम। का करथो अपन गांव म? गांव म अभी पेंटिंग वगैरह काम चलथे मैम। अभी वर्तमान म इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ म लोक संगीत डिप्लोमा म हँव मैम, 2 साल के। अच्छा, तो बहुत अच्छा बात हे ये तो। अउ पेंटिंग के काम तो अभी आपके आगू समय में बहुत चलही काम ह, है नहीं? जी मैम, दीपावली। दीपावली के समय में? जी मैम। अउ अभी भी धूमधाम होही आपके तरफ? हाँ मैम। गणपति के? जी मैम, गणपति अब हर मोहल्ला गली चौराहा में तो बिल्कुल बिल्कुल पधरा मैम। हाँ, बिल्कुल पधराय हे। तो गणपति पंडाल के आसपास साफ सफाई के भी व्यवस्था रखथो नहीं? जी मैम, बिल्कुल साफ सफाई के व्यवस्था हे मैम। हाँ, अउ का शौक रखथो भैया अपन? अउ कुछ कुछ संगीत में भी शौक हे मैम। संगीत के भी शौक हे आप ला? जी मैम। हाँ, तो रेडियो से जुड़े होहू तब आप ला अउ अच्छा बढ़िया बढ़िया जानकारी मिलही। हाँ, तो आज बताओ आपके का फरमाइश रही? आज के कार्यक्रम में मैम एक पुराना गीत हे, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा। तो हम आपके फरमाइश ला जरूर पूरा करबो। आप मन फोन करे हो, धन्यवाद। धन्यवाद मैम। सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई जी हरी, सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई। वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई, सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई, सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई जी, सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई। वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। हाँ, लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। हाँ, तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। अरे हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। हाँ, लंका भेजो जी, लंका भेजो। लंका भेजो जी, लंका भेजो। अरे लंका भेजो जी, लंका भेजो। लंका भेजो जी। माई रे भाई, बोहथे गंगा माई। बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। हाँ, सबो कोनो गा जुरगह मिलके। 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 जुरगह मिलके जी, जुरगह मिलके। जुरगह मिलके जी, जुरगह मिलके। हाँ, जुरगह मिलके जी, जुरगह मिलके। जुरगह मिलके जी, जुरगह मिलके। अरे सीता ला लावो छोड़ाई जी हरी, सीता ला लावो छोड़ाई। वाह रे करम हरि के सिया जी गवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गवई रामा। सिया जी गवई रामा, सिया जी गवई, सिया जी गवई रामा, सिया जी गवई, सिया जी गवई रामा, सिया जी गवई जी, सिया जी गवई रामा, सिया जी गवई। वाह रे करम हरि के सिया जी गवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गवई रामा। हेलो। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुने। मैं मुरली मनोहर बंजारे बोल रहा हूँ मैडम, कुरुद से। मुरली मनोहर जी के स्वागत करत हन। बहुत दिन के बाद लगिस मैडम, 6-7 साल हो गए ट्राई करत करत, तो बिजी बताए, नहीं तो फिर स्विच ऑफ बताए। हाँ, हाँ। परेशान हो गए लगा लगा के मैडम मैं। हाँ, तो आप मन अपन प्रयास ला करत रहे हो, अउ आज फोन लग भी गया आपके, है नी भाई? आज लग गए मैडम, आज बहुत बहुत धन्यवाद मैडम, आज बात होत हे आपसे। हाँ, रेडियो तो मैं बहुत दिन से सुनते आत हूँ मैडम। कौन कौन से कार्यक्रम ज्यादा पसंद करथो? मैं तो फोन करे छत्तीसगढ़ी गीत सुने, फिल्मी गीत सुने, और ये फोन करे, ईमेल भेजे, छत्तीसगढ़ी गीत सुने, फिल्मी गीत सुने, सब रंग, और बहुत सा सब स्वराज रंगोली, ये सब सुनथों मैडम। आकाशवाणी टेलर काम करथों मैडम, बैठे बैठे अपन सुनत रहिथों। दोनों काम हो जाथे कहि दो आप मन के, नहीं भाई? और दोनों काम, टाइम पास भी हो जाथे और काम भी हो जाथे। काम भी हो जाथे, जानकारी, शिक्षा, मनोरंजन सब मिलथे आप ला एके जगह में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो आज आपके फोन लगे हे भैया, बताहू कौन से गीत ला सुनहू? एक ठो गाना है मैडम, कैसे सबो माया के बखान करी दे, मैं तो जियत हवं जोड़ी मोर तोरे से खातिर, धन राखे हूँ बही मोर तोरे से खातिर, बैताराम साहू और अमृता बारले, सुनना है मैडम। हम आपके फरमाइश ला जरूर पूरा करबो। बाकी बताओ, ओ तरफ कुरूद में कैसे गणपति के धूमधाम हे? हाँ, धूमधाम है ना मैडम, जगह जगह चौक चौक में रखे गणेश भगवान की मूर्ति। और झांकी वांकी भी रखे अपन एती दुरुग उरुग डहान। हाँ, तो यहाँ भी मतलब झांकी यहाँ नहीं है, मूर्ति तो बहुत जगह है मैडम, यहाँ कुरुद भिलाई में। हाँ, सबे तरफ गणपति पधराए हे। ये त्योहार हमला संदेश देथे एकता, भाईचारा अउ उमंग उत्साह के, नहीं? हाँ मैडम। हाँ, तो आप मन फोन करे हो भैया, धन्यवाद। कइसे सबो मया के बखान कर दां, मैं तो जियत हवं जोड़ी मोर तोरेच खातिर, तन राखे हवं बही मोर तोरेच खातिर। कइसे सबो मया के बखान कर दां, मैं तो जियत हवं जोड़ी मोर तोरेच खातिर, तन राखे हवं बइहा मोर तोरेच खातिर। कइसे सबो मया के बखान कर दां, मैं तो जियत हवं जोड़ी मोर तोरेच खातिर, तन राखे हवं बही मोर तोरेच खातिर। तोरे खातिर महादेव म चढ़ाएंव पानी हो, चढ़ाएंव पानी। तोरे सेती बदे रेहेंव देवता अउ धामी हो, देवता अउ धामी। तोरे खातिर महादेव म चढ़ाएंव पानी हो, चढ़ाएंव पानी। तोरे सेती बदे रेहेंव देवता अउ धामी हो, देवता अउ धामी। देवता अउ धामी बइहा, देवता अउ धामी। देवता अउ धामी बही, देवता अउ धामी। देवता अउ धामी बइहा, देवता अउ धामी। देवता अउ धामी बही, देवता धामी। तोरे खातिर रात रात रहेंव मैं उपास, सबो करम करेंव, सबो करम करेंव जोड़ी मोर तोरेच खातिर। तन राखे हवं बही मोर तोरेच खातिर। जादू टोना करे हवस तइसे मोला लागथे, तइसे मोला लागथे। ये मोहनी खवाए हवस तइसे मोला लागथे, तइसे मोला लागथे। जादू टोना करे हवस तइसे मोला लागथे, तइसे मोला लागथे। ये मोहनी खवाए हवस तइसे मोला लागथे, तइसे मोला लागथे। तइसे मोला लागे धनी, तइसे मोला लागथे। ए तइसे मोला लागे बही, तइसे मोला लागथे। तइसे मोला लागे बइहा, तइसे मोला लागथे। ए तइसे मोला लागे बही, तइसे मोला लागथे। तोरे खातिर कांटा खूंटी गड़ेंव दूनों पांव, अब्बड़ जहर पियेंव, अब्बड़ जहर पियेंव जोड़ी मोर तोरेच खातिर। तन राखे हवं बही मोर तोरेच खातिर। तोरे बिना जोड़ी सबो बिरथा हे जीना हो, बिरथा हे जीना। ए दिया बिना बाती कइसे पानी बिना मीना वो, पानी बिना मीना। तोरे बिना जोड़ी सबो बिरथा हे जीना हो, बिरथा हे जीना। ए दिया बिना बाती कइसे पानी बिना मीना वो, पानी बिना मीना। पानी बिना मीना बइहा, पानी बिना मीना। ए पानी बिना मीना बही, पानी बिना मीना। ए पानी बिना मीना बइहा, पानी बिना मीना। ए पानी बिना मीना बही, पानी बिना मीना। ए तोरे संग संग झरे चंदा सारी रात, सारी रात झरे, सारी रात झरे जोड़ी मोर तोरेच खातिर। तन राखे हवं बइहा मोर तोरेच खातिर। हेलो, जय जोहार, राम राम दीदी। जय जोहार। फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनो में स्वागत करत हन हम अपन श्रोता के। हरियर हरियर रुख रार पीपर के छांव हे, बागबाहरा ब्लॉक के गांव खुरमरी में रथों, तेजूलाल दीवान जी मोर नाम हे। तेजूलाल जी के अपन कार्यक्रम म हम स्वागत करत हन। कइसे हे, का हाल चाल हे? सब बढ़िया बढ़िया हन। का काम बुता से? हाँ ना, बढ़िया बढ़िया होगे दीदी। अउ आकाशवाणी रायपुर ला सुनत रहिथो? हाँ, रोज सुनत हँव अभी तो। त अभी गाना बता, अहो मानो भजो गणपति गणराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। महादेव बाप पार्वती माई, शेष शारदा गुनी गुन गाई। गुनी गुन गाई जी, गुनी गुन गाई, गुनी गुन गाई जी, गुनी गुन गाई। ए गज कस सूंड़ पेट बड़ भारी, गावत ध्यावत जेहि बेद चारी। अरज कर जोरी हो गणराज, अरज कर जोरी हो गणराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। मेवा के भोग लगे लड्डू कलेवा, मुसवा सवारी रिद्धि सिद्धि सेवा। रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि रिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा। सोहत चार भुजा एक दंता, स्वामी गजानन दुर्बुद्धि हंता। विनय कर जोरि वो गणराज, विनय कर जोरि वो गणराज। आओ मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। आओ मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। आज भंवर बिच खड़े भवसागर, बचाओ बचाओ बाके गुण आगर। आके गुण आगर, आके गुण आगर, आके गुण आगर, आके गुण आगर। ए जन जन जोनी जुर आरत पुकारे, बनाओ बनाओ जी बिगड़ी हमारे। जोहार कर जोरी हो गणराज, जोहार कर जोरी हो गणराज। आओ मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। आओ मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। आओ मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। हेलो। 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 जी, नमस्कार। नमस्कार, कोन कहाँ से बात करत हे, नाम बताहू? मैं हरीश कुमार साहू बोलत हँव, कोनारी पलारी से। हरीश कुमार साहू जी के स्वागत करत हन। का हाल चाल हे भैया, का करथो ओ तरफ? अभी तो कुछ काम नहीं चलत हे, खेती किसानी अभी चलत हे। हाँ, हाँ। अउ 5-6 साल बाद लगिस हे। 5-6 साल बाद फोन लगिस हे आपके? हाँ। हाँ, तो प्रयास करहू तो बिल्कुल मिलही फोन, है नहीं? हाँ, तो अउ बताओ अपन गांव तरफ के हाल चाल। अभी गणपति के समय चलत हे, गणपति पक्ष चलत हे। हाँ, तो पूरा गांव, पूरा पारा पारा में बैठारे हवय। हाँ। हाँ। हाँ, तो आपो मन जुड़े हो श्रद्धा भक्ति आरती भजन में? हाँ, श्रद्धा भक्ति हे। हाँ। हाँ। हाँ, तो आज के कार्यक्रम में आपके फोन लगे हे बहुत दिन बाद, तो बताओ कौन कलाकार के गीत ला सुनना पसंद करहू? कोई भी गीत सुना दो। कोई भी गीत ला सुनहू? जुड़े रहव आकाशवाणी रायपुर ले, आप मन फोन करे हो, धन्यवाद। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। संझा के बेरा ला का कहिबे संगी, लाल कंवल कस फूल। संझा के बेरा ला का कहिबे संगी, लाल कंवल कस फूल। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। दिन के हरियर पिंवरा पहिरे, रात चंदैनी के झूर। दिन के हरियर पिंवरा पहिरे, रात चंदैनी के झूर। नदिया नरवा झील मधुबन मोर। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। एक बछर के 12 महीना, 12 किसम ले आए। एक बछर के 12 महीना, 12 किसम ले आए। कभू घाम, कभू जाड़ जनावे, कभू नीर बरसाए। कभू घाम, कभू जाड़ जनावे, कभू नीर बरसाए। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। कुछ यादें अतीत की। आकाशवाणी गोरखपुर के बड़े मशहूर फनकार और आर्टिस्ट राहत अली खान साहब, जो कि रायपुर खूब आते रहे हैं रेडियो के भी प्रोग्राम्स में, मेरा नसीब था कि मुझे उनकी छाया मिली और उनसे दादरे, गज़लें, सूफियाना चीज़ें खूब सीखी। कुछ बातें वर्तमान की। आज बस जिंदगी का आनंद ले रहा हूँ, गाने का आनंद ले रहा हूँ। रोज अपना 2-4 घंटे का रियाज सुबह मेरा होता है। कुछ सपने भविष्य के। अभी फिर जल्दी ही कुछ अच्छे बैनरों की अच्छी फिल्में और अच्छे गीत आपको सुनने मिलेंगे। कुछ किस्से अनकहे। जो भी एक्शन हो रही है फिल्मों में, जो हम देख सकते हैं लेकिन वो देख नहीं सकते, वो हमें हमारी आवाज के माध्यम से बोलना पड़ता है। विभिन्न क्षेत्रों से जुड़े विशिष्ट जनों से मुलाकात। सुनिए इनसे मिलिए हर शुक्रवार सुबह 8:30 बजे आकाशवाणी रायपुर के प्राइमरी चैनल और छत्तीसगढ़ के अन्य आकाशवाणी केंद्रों से। भाई साहब, आपके यहाँ कपड़ों पे 25% छूट अभी भी चल रही है ना? हाँ हाँ, जरूर। आपको किसने बताया? मेरे रेडियो ने, वरना मैं तो इस डिस्काउंट से वंचित रह जाता। विज्ञापन बुक करवाने आकाशवाणी आइए। कुछ बातें बड़ी दूर से सुनाई देती हैं। फोन इन फरमाइश। नमस्कार सर, रोहतक हरियाणा से महेंद्र शाह रेडियो लिसनर बोल रहा हूँ सर। बड़ी दूर से आए हैं, प्यार का तोहफा लाए हैं। कुछ आवाजें गीतों के संग घुल मिल जाती हैं। गीत मेरे होठों को दे गया कोई। कभी कोई किस्सा याद आता है। यादें, यादें, यादें। कभी अपने बारे में बहुत कुछ कहने को मन करता है। मुझे कुछ कहना है, मुझे भी कुछ कहना है। श्रोताओं की बातों और उनकी पसंद के फिल्मी गीतों का अनूठा संगम है फोन इन फरमाइश। सुनिए आकाशवाणी रायपुर के प्राइमरी और एफएम चैनल से हर रविवार सुबह 10 बजे। सुनिए, कहिए, कहिए। सुनिए, सुनिए। कहिए, कहिए ना। सुनिए, कहते सुनते बातों बातों में प्यार हो जाएगा। हेलो। हेलो, फोन करे छत्तीसगढ़ी गीत सुने। स्वागत करत हन, नाम बताहू? मैं ग्राम बुचीपारा सुशील कुमार गंधारे बोलत हँव दीदी। राम राम दीदी। राम राम, सुशील कुमार गंधारे जी के स्वागत करत हन। हाँ दीदी, हाँ, बढ़िया हे। का हालचाल हे? सब ठीक ठाक? सब ठीक हे दीदी। अब खेती धान नींदे ला आए हन, त मैं क्या बात, 1-2 साल हो गे लगाए नइ रहेंव दीदी। अब नया नया मन के कार्यक्रम ला सुने ल घला लगथे। हाँ, संगी साथी मन ला साथ दे हन घला, त मैं के अब लगा के देखा, चेक लगाए हँव दीदी। लग गे आपके फोन? हाँ दीदी, बहुत बढ़िया, धन्यवाद। हाँ, तो कइसे होए हे फसल आपके? फसल तो ऐसे बढ़िया हे दीदी, पानी घला बढ़िया गिरत हे। हाँ, तो का लगाए हो भैया? हमन धान लगाए हन, गन्ना लगाए हन दीदी। अच्छा, धान अउ गन्ना दूनों के फसल लेथो आप मन? हाँ, दूनों फसल हे। हाँ, हाँ, तो पानी वानी के का व्यवस्था रखथो? ट्यूबवेल हे दीदी, दो ठो हे ट्यूबवेल। ट्यूबवेल लगाए हो? जी, जी, जी। अउ ए बखत तो पानी भरपूर मिले हे, तो बहुत बढ़िया होए होही आपके फसल, नहीं? हाँ, बहुत बढ़िया हे दीदी फसल मन तो। हाँ, अउ घर में कौन कौन हे आपके? घर में दो बेटा हे, दो बहू हे, फिर छोटे छोटे पोता पोती हे। हाँ दीदी। हाँ, घर बढ़िया भरा पूरा हे आपके, सब झन रहिथो साथ। हाँ दीदी, हाँ, ये कार्यक्रम में दीदी मैं बहुत छोटे से उम्र ले सुनत हँव। आज मैं एकर पीछे मैं संगीत में भी हो गया हूँ, रामायण के आदमी हँव मैं, रामायण में भी जात हँव। हाँ। बहुत अच्छा बात हे भैया, अपन समय के उपयोग ला करना चाहिए। अउ हाँ, अपन शौक के जेन भी रास्ता हे, ओला अपनाना चाहिए। हाँ दीदी, बिल्कुल सही बात हे। हाँ, तो बताओ, आज कौन से गीत के फरमाइश रही आपके? आज के गीत रहिस हे देवता मा बड़े देव महादेव। हम आपके फरमाइश ला जरूर पूरा करबो, आप मन फोन करे हो, धन्यवाद। धन्यवाद जी, धन्यवाद। देवता मा महादेव बड़े हे, माता मा बड़े पार्वती। जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति, जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति। देवता मा महादेव बड़े हे, देवता मा महादेव बड़े हे, माता मा बड़े पार्वती। जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति, जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति। जोन ध्यान लगाथे मन के, दुख हर मिट जाथे तन के, दुख हर मिट जाथे तन के। ध्यान लगाथे मन के, दुख हर मिट जाथे तन के, दुख हर मिट जाथे तन के। अही विपत के हरैया रे संगी, अही विपत के हरैया रे संगी, अइसन एखर बिनती। जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति, जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति। ओ तो ऋषि मुनि देवतन के, ओ तो दाता हवे सबो झन के, ओ तो दाता हवे सबो झन के। ओ तो ऋषि मुनि देवतन के, ओ तो दाता हवे सबो झन के, ओ तो दाता हवे सबो झन के। शारद शेष ध्यान लगावे, शारद शेष ध्यान लगावे, अइसन एखर मति। जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति, जेकर बेटा ला बंदव कहिथे अंतर्यामी, जेखर भाई गादी के स्वामी, जेखर भाई गादी के स्वामी। जेला कहिथे अंतर्यामी, जेखर भाई गादी के स्वामी, जेखर भाई गादी के स्वामी। लड्डू मेवा के भोग करे जी, लड्डू मेवा के भोग करे जी, पिता है कैलाशपति। जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति, जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति। देवता मा महादेव बड़े हे, देवता मा महादेव बड़े हे, माता मा बड़े पार्वती। जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति, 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 जेकर बेटा ला बंदव मैं तेला कथे गणपति। जय जोहार दीदी। जय जोहार, नाम बताहू अपन। मैं ग्राम पीपलोड सरगांव, जिला मुंगेली, छत्तीसगढ़ से दीपेश वर्मा बोलत हूँ दीदी। दीपेश वर्मा जी के हम अपन कार्यक्रम में स्वागत करत हन। धन्यवाद दीदी। का हाल चाल हे भैया, का करथो ओ तरफ? अब खेती किसानी करथन दीदी, अउ बाकी टाइम में राजमिस्त्री हरन, कामो करथन चुनाई प्लास्टर के, अउ पानी कांजी तो फुल गिर गे हमर छत्तीसगढ़ में। हाँ। काफी नदी नाला मन उफान में हवय। बिल्कुल। अउ ये तीजा पोरा के सीजन चलत रहिस, त सब लइका मन अपन ले आ रहिस घर, त लेगे ला आए हंव, अपन ससुराल आए हंव अभी। हाँ, अभी तो पूरा सब तरफ त्योहार के माहौल चलत हे, गणपति घलो पधराए हे, सब तरफ धूमधाम हे, अब्बड़ हे नहीं? हाँ, हाँ, पूरा वातावरण भक्तिमय हो गे हे। भक्तिमय हो गे हे, हव। तो आप अउ का करथो भैया, रेडियो सुनत रहिथो हमर आकाशवाणी रायपुर के कार्यक्रम ला? पूरा कार्यक्रम सुनथन दीदी, चिकन सुबह ले बिहनिया कन ले चालू करथन, त सांझ कन युवाणी, रात कन जो फरमाइशी कार्यक्रम मन आथे, यादें, बहुत से कार्यक्रम दीदी, सब ला सुनत रहिथन। अउ मनोरंजन के साथ साथ कुछ ज्ञानवर्धक कार्यक्रम भी आथे, तेला तो अउ एकदम ध्यानपूर्वक सुने ल पड़थे, सुनथन घलो। बिल्कुल। तो मोबाइल ऐप के जरिए आपके फोन में लग जाथे और आकाशवाणी रायपुर? हाँ दीदी, मोबाइल से सुनथन, काबर मोबाइल ला भी कहीं भी ले जा सकथन। बहुत अच्छा। के कहीं भी। हाँ। आसानी से रेडियो और अच्छा प्रसारण होथे, पूरा क्लियर सुनाई देथे। हाँ, बहुत अच्छा सुविधा हे मोबाइल में, जब से शुरू हो गे हे तो नहीं? हाँ, खेत खार में भी, खेत नींदत नींदत मोबाइल चलत रहिथे, मनोरंजन भी होथे अउ कामो चलत होथे। चलत, दूनों काम हो जाथे नहीं भाई? हाँ, तो आज अपन फरमाइश ला बता दहू, कौन से गीत सुनहू? कोनो भी रामायण गीत में शामिल कर दहा दीदी। आप मन फोन करे हो, बहुत बहुत धन्यवाद, हम आपके फरमाइश ला जरूर पूरा करबो। भाई अस बैरी नहीं, भाई अस ना हीत, राम भरत भाई सही, रहे जगत के रीत। लंका के रावण ला मारे, दुख ले मोला उबारे। लंका के रावण ला मारे, दुख ले मोला उबारे। लंका के रावण ला मारे, दुख ले मोला उबारे। लंका के रावण ला मारे, दुख ले मोला उबारे। राज तिलक सौंपे बर भैया, भेजे लक्ष्मण प्यारे। काबर नइ आए राम, राज तिलक सौंपे बर। काबर नइ आए राम, राज तिलक सौंपे बर। काबर नइ आए, राज तिलक सौंपे बर। काबर नइ आए राम, राज तिलक सौंपे बर। भीषण भरत परे दुख भारी। भरत परे दुख भारी, भरत परे दुख भारी। राम कहे सुन भाई विभीषण, भरत परे दुख भारी।